कही थी मोए ब्याह नहीं करने अम्मा, मोरी अम्मा ने ब्याह करवा दओ। इतने हल्के में अब मोए बर्तन धोने आ रहे घर होते, तुम गद्दा पल्ली ओढ़ के सो रहे होते, बा मतई ने मोए बर्बाद कर दओ ब्याह करके। ले जे कपड़ा धो दइए मोरे। काय? पसान लगे, बहुत दिना हो गओ। हाँ, ठंड तो पड़ी है, हम नहीं धो रहे कोई कपड़ा। कैसी ठंड पड़ी? मोरे गाँव के 4 बजे सुबह से पहले। सो मैं का करूँ? तुम्हारे गाँव का समय का करने भी सपरे ना सपरे, कपड़ा तो हम जैसे लुगाइयाँ ना धोने, उस लुगाई जानती ठंडी कैसी का, आदमी है ना का, आदमी तो नहा के भाग जाते। मोए नहीं पता, मोए तो कपड़ा धोबे जाने जे ढाई कपड़ा। तुम्हारी बहू की आँख, नहीं धो रहे, जाओ। का कह रही? मैंने सुबेरे 4 बजे सपर लओ तो, कैसी ठंडा है। कैसे तुमने सपर लओ तो, तुमने खुद 4 दिन से नहीं सपरो है। हमने देखो तो कितने बने ठने लग रहे, खुशबू आ रही सेंट की। अरे बाप रे, खाला के साथ। मैं भी देखूं कैसे 4 दिन से सपरो ही नहीं। कैसी ठंड तोरे के लगत है सब। एक, अरे बाप रे, मारो रे, पानी डालने की कीने कही थी। इतने तो जाड़ा मचो। अच्छा, तो काहे के कह रहे थे तुम 4 दिन से नहीं? अच्छा, ये कही थी। हाँ। पानी। अब ले ले मजा सास की। हम तो जाए कौन होता, अब ठंडी लग रही है हमें बहुत। हाँ, चलो जा। भैया, मूड़ तो फटो जा रहा, झंडू बाम लगा ले, झंडू बाम में कुछ काम नहीं हो रहा, अब का करो यार। अरे हो, दारू रखी, दारू पी जाए, मूड़ अपने आप मिट जाए है। कहाँ जा रहे हो? घर जा रहे। मैं जा रहा हूँ कौन होता, अब मोए ठंडी लग रही बहुत, तो भाभी है तो भाभी को पसंद आई है। हाँ। अरे भौजाई, जो का करे तुम बैठ के दारू पिए रहे? इतना सर्दी जुकाम है तो सुबह ये पी रहे थे। सुबह सुबह करने, भज्जे का पता चल गया तो वो धीरे धीरे मार मार के। अब इसका करूँ? हाँ, तो दवाई करवा लेती। अब दवाई के पैसे का कुछ है नहीं है, बेटी भी नहीं है बिल्कुल हमें। देवर जी तुम आ गए, अब तुम्हें दारू पीनी है हमारे संग? हमने पिया दारू मारू। तुम्हारी बहू की आँख, तुम्हें पीनी है? अरे हम ना पिए भैया। हम भैया से कह देने, ऐसे ऐसे करो हमारे संग। देखो तो हम भी बता दें भैया कि ये दारू पियती बैठ के। हमने वीडियो बनाई, देख लो। ये वीडियो ना बनाओ। आज तुमने हमारा हाथ पकड़ो तो हम भैया से कह देवे। ऐसा ना करियो भौजाई। तो हमारे संग दारू पियो तुम। तो अब ऐसा ना करो, हम तनक सी पी ले रहे। आओ पियो। आओ। अरे भौजाई, तुम एक बार पूरी पी गई। का करे, आदत है परी। भैया ने तो सिखा दई। तुम पहले से पियत थी का? पहले पियत थी मायके में, तन तन पियत थी। अब भैया की धरी रहा सो पूरी पी ले। ठीक है, तो तनक सी हम पी ले। भज्जा का ना बताइयो, अब के हाँ, हम ना बताओ वीडियो भैया। डिलीट मार दियो। हाँ, हाँ, मार दे, हम वीडियो डिलीट मार दे। हाँ। देवर जी आराम से पियो। हमने कही थी, भौजाई, हमने पिया, तब करवा दी तनक सी। हाँ, तनक सी तो कही थी, हमने धीरे धीरे कही थी, पिए, कैसी पी ली तब ना। ओ, हमें नहीं बना, हमें पिया तो नहीं बना। लाल की वो पी लो, तनक सी मिट जाए है। हाँ, हमें नहीं पीने। तो भौजाई हम जा रहे हैं, अब वीडियो काट दे, जो बता जो ना कि हमने दारू पी थी। हाँ, हाँ, हम काट दें। तो जा रहे हैं। अरे, का कर रही है? काहे तोरे दिखात नहीं है का जो का रखो? वो तो हमें दिखा सो जो का है। सो का दवा मूड बरात तो सो हमने पी ली तनक सी। अरे, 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 सास की तने तो पूरे पी ली। सो। पियक्कड़ है, ठीक है, पहले मायके आए के मैं पिए तो रहेगा। हाँ, ऐसे ही है। हाँ, हमें तो सब पीने, हमारे बाप ने ब्याह करे में 70 लाख दए, तो हम तो धीरे धीरे करके सब पी लेबी। बहुत दारू पियन लगी ते, बहुत दारू पियन लगी ते। हम बताओ जरा मारी आ रही है ना। काश बहू की आँख तो मारा था। अरे गालियाँ दे, हैं? गालियाँ दे। कुट नहीं है यार। लट का बोल रहा। भैया के फोन लगा दे मैं। पी ली, देख तो भैया, पूरी दारू पी ली। बहुत दारू पी ली, बहुत दारू पी ली। तो भाई। लगी।